ने पूछ्यो के जणा थे कलाकार हो? मैं कियो नहीं तो। जणा थे कांई हो? मैं कियो म्हे पूड़िया बटबाळा। इण रे शरीर वाळी पाळ केसरियो लांबा ताणिया। बैठो काळिंदार हाप लेवे ज्यूं नींद लेवे। थे थाकोड़ा घणा हो। मैं कियो कांई कुश्ती आवला रात रा गौशाला में? के म्हारा धर्म भाई हालो ना दो घड़ी टाइम पास करावां। के टाइम पास करण आया, घरे नींद आवे कोनी, क्यों ठोके माचलड़ा। भरोसो भगवान को और म्हाने भरोसो आपको, क्योंकि महात्मा लोगों ने लिखा है कि वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार। गाने वाले में एक गुण, सुनने वाले में चार गुण। वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार, और दोनों को मतो एक वे जण हुजे बेड़ो पार। दोनों को मतो एक होणो जरूरी है। खलासी और ड्राइवर वे ना, दोनों को मतो एक वे जण गाड़ी रूट में चाल्या करे। अब थे तो म्हारा ड्राइवर हो, अर म्हे तो खाली साइडां बतावण आळा। ठीक है, सवारी ले ली, चाढ़ दी, सीट माथे बिठा दी, बस। महात्मा लोग समझावे, संसार में भरोसो जो भगवान को करियो, बांरो बेड़ो पार वियो धरती पर। भगवान ने खुद ने कहा, तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे बंदा, मैं हूं तेरे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। है अगर दिल में सच्चा विश्वास तो बंदा मैं हूं तेरे, मैं हूं तेरे, मैं हूं तेरे पास में। भगवान अपने बीच में, कोई ध्यान लगा देखे तो प्रत्यक्ष भगवान अपने बीच में। क्यों जो भगवान को नाम लेवे, वही भगवान ने सबसे प्यारो लाग्या करे। ना म्हारे कुटुंब कबीलो, ना म्हारे परिवार, आप बिना नहीं दूजो इण जग में पालनहार। गुरुदेव, इस संसार में आपरे सिवाय म्हारो कोई पालन करवाळो है ही कोनी। एक भरोसे आपके चाले आ सतगुरु म्हारी नाव। ये मेरी मानुष तन की नाव है, मैंने आपरे भरोसे छोड़ दी है। अब थे मने पार उतारो। बतायो है, भव सागर ऊंडो घणो, मैं किण विध उतरूं पार। संसार अथंगल दरियाव है, बहुत ऊंडो है। घणा जणा में तिरण वाते आया, अठे ही घणा जणा जागरण में आया, जगह तिरण आया, चालो ना, दो नांव राम जी का सुणर आवां। कई तो आया दो नांव राम जी का सुणने वास्ते हीरा चुगने। कई म्हारा धर्म भाई हालो ना दो घड़ी टाइम पास करावां। कई टाइम पास करण आया, घरे नींद आवे कोनी, क्यों ठोके माचलड़ा। कई आया टाइम पास करने। अरे कई पगां में हाले हन्ना, जण देखियो 2-3 किलोमीटर अप डाउन जी थाकोड़ा ने हुड़ पाले, नींद तो हरी आई। अरे कई आया गूंद पाक रो हीरो ठोकने। तो जागरण में घणा तरह रा मिनख वे, 4.5 प्रकार को आदमी आया करे जागरण में, 4.5। पहलो आदमी मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे, राम राम सा, राम राम सा। 10-15 मिनट देखे लोकेशन। दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखण आवे, गावणिया केड़ा आई, बजावणिया केड़ा आई। मैं गाड़ी में उतरिया जणा 40-50 जणा चारूं मेर लूमगा। मने पूछ्यो के जणा थे कलाकार हो? मैं कियो नहीं तो। जणा थे कांई हो? मैं कियो म्हे पूड़िया बटबाळा। थाने कांई लागा? बोले नहीं थे थाकोड़ा घणा हो। मैं कियो कांई कुश्ती आवला रात रा गौशाला में? थारे कांई करणो, थाकोड़ो हो चाहे हेठो हो, थारे तो रात काटणी है। हूँ काट दियो एकलो। अब ट्रैक्टर तो चाहे मेसी हो, ट्रैक्टर चाहे महिंद्रा हो, उमरा दोनों काटे। ये यूं नहीं हो, बाकी पहल काले कलाकार आया, हमारी गाबड़ा ही नीमड़ा रो बोटो वे जड़ी। मैं थाकोड़ा कांई, म्हाने चीरो लागे रात रा। तो दूजो आदमी तानमुखी, तीजो आदमी आवे ध्यानमुखी। दड़ी दो दड़ी घरूं जीमर आ जावे। अठे थोड़ा कोई हीरो जीमता देखे, थोड़ो जीम लूं रे, भूखो वेगो। 10-15 किला और, यूं कर 35 किला पेट में बोझ वेगो। अबे भाई ने आवे 10 बजे। सुमता कुमता नार दोई पटराणी। अर भाई ने आडो गाबड़ पकड़न। भाई सोवे तो ही केड़ा ढंगूं सोवे, पग करे मारा मार, माथो करे गांव हामो। इण रे शरीर वाळी पाळ केसरियो लांबा ताणिया। बैठो काळिंदार हाप लेवे ज्यूं नींद लेवे। तीजो आदमी ध्यानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ा ज्ञानमुखी। हंस बण बण आवे अर मोती चुग चुगर ले जावे। ए हंस प्रवृत्ति रा मिनख आप हो। ए चार तरह का मिनख जागरण में आया करे। आधो, आधो। आधोड़ा री क्यों पोल खोलाओ? कह दूं के? कह दूं? आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे और नवा लिखतरा ले रगड़ो पहली। बहुत ढळगो गांव में गियो लंबो। सुबह फिरी बैठो बाजार में, छीदो वियोड़ो नहीं हूँ, काठो तीर मेळा में फिरे जियो। पूछी रे चपला तो म्हारी है? नहीं सा, मैं तो नागौर हूँ ऑनलाइन मंगाई। क्यों, थारो बाप बैठो उठे मार्केट में? रात टोंच लायो गौशाला में, ठा कोनी लीली कसा मारी है। हैं? बेटो सीधो वियोड़ो बे गौशाला रो हांडियो बेवे जो। सुपात्र से कुपात्र मिले, कुपात्र को दान दियो ना दियो। जिनके हृदय श्री राम बसे और उनको नाम लियो ना लियो। कवि गंग कहे सुण सा अकबर, कपटी मित्र कियो नहीं कियो। गंग को नीर तरंग भयो, तू और को नीर पियो ना पियो। यदि अपने घर में गंगा नीर है तो अपने को और पानी पीने की जरूरत नहीं है। और यदि आपके घट में गौ माता के प्रति प्रेम है तो आपको और कहीं जगह जाने की जरूरत नहीं है। और यदि आपके एक मित्र सुगरो है तो आपने 1000 मित्र बनाने की जरूरत नहीं है। यदि अपने घट में राम जी है तो आपने दूजा को नाम लेने की जरूरत नहीं है। जिनके हृदय श्री राम बसे, और को नाम लियो ना लियो। कवि गंग कहे सुण सा अकबर, तूने कपटी मित्र कियो न कियो। यदि आपरे 1000 मित्र है और एक भी जोगो नहीं है तो आप मित्रता करोड़ी कोई काम की कोनी। और 1000 ने छोड़ एक मित्र है वो भी सुगरो है, तो फिर आपको 1000 से हाथ मिलाने की जरूरत नहीं है। बतावे। विदेशों में बैठा, थाने लोग देश में नहीं विदेशों में देख रिया यार, थारा गांव रा। बे अगला ने कैमरा में देखे कुण कुण ताली बजावे, कुण कुण नहीं बजावे। सबां ने सुबह फोन करी, राते बजाई ले, जागरण में गियो, बजाई कोनी ताली। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। बोलो सती मात की, बोलो श्री भेरू बाबा की जय हो। जका भी जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद है। अर कई कई म्हारा धर्म भाई कोशिश करी बाने बहुत बहुत। अर कई हाल आगा पाछा ही नहीं व्या, बारे चरणां में म्हारा दंडोत प्रणाम। थाकी जय राम जी बोलाए। हाँ। अठे नहीं बोलो, थाकी राम जी बोलाए। जागरण में आ रही यदि शंको राखो, तो थाऊं मोटो तो महादेव ही कोनी, वो ही हार खाया बैठो है। अरे राम जी, मिनख वेर आपां जय नहीं बोल सकां। हाँ। यार चुनाव में तो हाची झूठी बोला ही यार। बोला नहीं बोला? घर घर टूंटियां लगाई दे, जय हो। घर घर अगूड़ी घाल दे, जय हो। हेडपंप खोदाई दे रसोई में, जय हो। हाँ? भगवान को दरबार है। एक बार बड़े प्रेम से हाथ जोड़ के जयकार लगाएं, उस भगवान को याद करें।